ए दे महल दिखत तेने महल दाई के लइका मन देखात अपन खेले ला। लगिस, बाद में लगिस, तो बड़े बड़े काम होय लगिस, मोरे सिखाए सिखाए मन ला। और सीखे हे, कुछ तीजन बाई सीखे हे, तुमा के तेल छेद के अपन हाथ से बना के लो। चिंता ल कर ले भजन के, भजन के का गति हो जाही तन के। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, छत्तीसगढ़ के जम्मो कलाकार, चाहे छोटे कलाकार हो या बड़े कलाकार, आप मन के साथ म लाथन अउ ओकर जीवन गाथा ला जानथन। त संगवारी हो, ठीक आज हमर साथ म मौजूद हे छत्तीसगढ़ के ऐसे चर्चित कलाकार, जेकर से गोठ बात करबो अउ आप मन से मिलाबो। त सबसे पहली बबा, आप मन के हमर चैनल म स्वागत हे। जय सतनाम। त सबसे पहली आप मन अपन नाम बता देते हो अउ कहाँ के रहने वाला हो, ये बता देते हो। मैं सोनपुरी ग्राम के रहने वाले हूँ। हाँ। सोनपुरी पोस्ट पड़थे, थाना कवर्धा पड़थे, तहसील कवर्धा पड़थे, जिला कबीरधाम। हाँ, अउ आप मन के नाम? नाम कुंजुल सोनवानी। हाँ, तो संगवारी हो, मैं आप मन ला बताना चाहत हूँ, छत्तीसगढ़ के ये ऐसे शख्स है जेन ह पंडवानी गायक के क्षेत्र म करीबन 55 साल से अपन भूमिका अदा करे हवे। तो सर बताना चाहूँ कि आप मन कब से आए हो इस क्षेत्र म? मैं सन 62 से भजन गावत गावत और 2000 तक ले भजन गाए हूँ, 2020 तक। 2020 तक। त कैसे आए हो ये क्षेत्र म आप मन? आप मन के गुरु ये कैसे सीखे हो, काखर द्वारा मैं सीखे हो? हाँ। अउ कब से सीखे हो, कौन से हे म उम्र? मैं 1 साल ला तबला बजाए हूँ। मोर बड़े भाई बैसाखू नाव रहिस, तेना के तेकर संग म वही पहली भजन शुरू करिस। हमर तीन पीढ़ी भजन गावत आवत हन। पंडवानी में एक तार म गावत रहिस बबा ददा। प्रेम नाव रहिस हे, ओकर बाद बैसाखू के ददा भजन गाइस, बैसाखू गाइस, ओकर बाद मैं गाए हूँ। हाँ। अब मोर पाछू में अब चौका मंगल मोर बेटा मन शुरू करे हे। त हमर दर्शक ला थोड़ा सुनाना चाहिए, आप मन कैसे टाइप से गाना गायन करत रहे हो, आप मन जात रहे हो त? सुरता ल कर ले भजन के, भजन के का गति हो जाही तन के, का गति हो जाही तन के रे भाई, का गति हो जाही तन के। सुरता ल कर ले भजन के, भजन के का गति हो जाही तन के। ये तन के का गति हो जाही, एला कोई नहीं जाने समाज हो। आज समाज के अंदर मरे के समय हम कैसे होके जाबो, का गति होही, तेला कोई नहीं जाना है। पार ब्रह्म परमात्मा ये जिंदगी में धन के घमंड, विद्या के घमंड, अहंकार के घमंड कभी मत करना चाहिए। परमात्मा के नाम ला सदा दिन अपने इंद्रिय में, अंतःकरण में रख के चार झन ला सुनावे और ज्ञान के बात ला दे, अंधकार को हटावे, प्रकाश को ओर ले गए। यही मोर आप वंदना है। नाम सुमर मोर भाई सकल तज, नाम सुमर मोर भाई, नाम सुमर मोर भाई सकल तज, नाम सुमर मोर भाई। जतन जतन के सूतल पाले, काचा दूध पिलाई। सो बेटा उल्टा काल होके बैठे, दादा काहे लजाई, सकल तज नाम सुमर मोरो भाई, नाम सुमर मोरो भाई, सकल तज नाम सुमर मोरो भाई। ज्योतिरिया मुख बुढ़िया खवावै, सोवत अंग लगाई। सो तिरिया मुख मोरी के बैठ गे, टूट गे सगम सगाई, सकल तज नाम सुमर मोरो भाई। ए नाम सुमर मोरो भाई, सकल तज नाम सुमर मोरो भाई। ऐसे भजन का वर्णन। बहुत सुंदर। तो जी, आप मन कहाँ-कहाँ अपन प्रस्तुति ला दे हे? मैं एक एक गांव के कहिबे तो गांव से कोस दू कोस ला, जेने जेने गांव के निमंत्रण आवे, तेने तेने गांव, गांव कतेक नाम ला मैं बताऊं साहेब, हजारों गांव में भजन गा चुके हूँ। अच्छा, हाँ। हाँ। आप मन ला कुछ मिले कि नहीं मिले? कुछ नहीं मिलिस। मैं भजन गावत हूँ, अपन दान में 2 पैसा, 4 पैसा, 1 रुपया, 2 रुपया दे, मोला सरकार के तरफ से कोई योजना में दान नहीं मिले। कोई लाभ नहीं मिले? नहीं, कोई लाभ नहीं मिले। इतना साल से आप मन ये क्षेत्र हाँ, हाँ। अभी पाछू सीखिन तेन लइका मन ला वेतन मिले लगिस, दान मिले लगिस, तो बड़े बड़े काम होय लगिस, मोरे सिखाए सिखाए मन ला। अभी चल तोल देवाहूँ के, भाड़हूँ के मिलापा लेगे रहिस हे रायपुर, एकर बाद बड़े नया रायपुर में लेगे रहिस हे। वहाँ कुछ नहीं, कोई सुनसनी लिखबो बाबा ऐसे कह के कहिन, ना बलाबे करिन, ना लेगबे करिन। आज तारीख से मोर यही परिस्थिति है। अउ आप मन जैसे कि बतात रहे हो, आप मन के देखा, आप मन से मतलब जो गुरु है सीख के बहुत आगे आगे बढ़ गए, कौन कौन सीखे हवे? अब एकर बदला मिलापा सीखे हे, कुछ तीजन बाई सीखे हे, दू चार शब्द म समे बाई ला 9 दिन तक ला कथा वार्ता म ओकर ददा गवाही तेकर आगू म सीखे हे। हाँ। अउ ऐसे एक आध दू झन अउ सीखे रहिन, लड़का लोग तेन मन चौका धर लिन। हाँ। ऐसे कई झन सीखिन हे सत्संगत म। मतलब तो पद्म श्री अवार्ड मिल गे हे, आप मन ला नहीं मिलिस का? नहीं मिलिस मोला भाई। कैसे नहीं मिलिस? आपे मन तो सिखाए हो ओला जी। नहीं मिलिस तो मैं का करूँ, सरकार की गलती। अच्छा, ये तो गलत बात है। मिलना रहिस आप मन ला, आप मन तो ओखर गुरु हो। त का करूँ, गुरु नहीं मिलिस, चेला गुआ गे, गुरु पछुआ गे। त आप मन के बारे में बता, आप मन के पढ़ाई वढ़ाई कतका तक, शिक्षा दीक्षा? थोड़क पढ़े हूँ, ज्यादा नहीं पढ़े हूँ, गढ़े ज्यादा हूँ। हाँ, पंडिती काम करता हूँ मैं सब कुछ, जेन वे पंडित का हूँ, बोल दियो का प्रश्न के उत्तर मति अनुसार, जेहि जाने तुम जेहि जनाई, जब वो भगवान कृपा होई तो ओकर उत्तर देता हूँ। अउ आप मन के बाल बच्चा लोग लइका कतेक का के छे? लड़का लोग तो पांच लड़का है, चार लड़की, वो जमाना में नाचता हूँ कि ऑपरेशन नहीं कराए हूँ। हाँ। अउ पांचों लड़का के अउ संतान सब मा 42 झन नाती नौतरा हे, सब गनथों लड़का लड़की करके। अउ लड़की लोग अपने चले गए ससुराल में, लड़का लोग अपन जीवन यापन करत हे अपन जगह मा, अउ ले दे के कुछ न कुछ जमीन जगह, वो बेखत 4 अंगुर तक जमीन नहीं रहिस हे, अउ जमीन जगह लेके अपन समय गुजर चला। के पास कतका कतका का रहिस हे, कतका बनाए हो? मोर में 4 अंगुर जमीन रहे, जगह नहीं रही, डी के तेन दूसर ददा ल भांचा ला दे रही दान, तेनो ला निकल के ही तो 12 कोरी में ले ये जगह भूमि ला। एकर बाद धीरे धीरे का परमात्मा कृपा हो सबके बनी भूती में जाओ, भजन करते करत भजन बंद होय त चौमास में महू इसने जमीन ले लेते हूँ कि मन में सोचो धीरे धीरे तुहरे दान में जोड़ जोड़ के, जोड़ जोड़ के 200, 300, 400, 500, 1000 भर ऐसे कर करके दसों हजार तक जमीन लेवा। आज जमीन मोर कुछ खाए पुरता हो गई। साइकिल मोटर तक पैदल रेंग रेंग के मैं कतको दूरिहा तक ला भजन गाए हूँ। अब का अपने तकलीफ ला बताऊँ, अब ये जमाना मोटर गाड़ी आ गए, वो समय तो बिजली नहीं रहिस हे, न मोबाइल नहीं रहिस हे, और न रेडियो भी दे, तमूरे भर बजा, बाद में फिर पेटी लेके पेटी में बजाएन, बाद में फिर बेंजो लेन, फिर गैस लेन, गैस के बाद में बिजली ऐसे हर गांव में चमकिस हे। अब एला कब ले रहे हो एला? ये मोर हाथे के बनाए। आप मन हाथे में बनाए हाँ, हो? ले नहीं हो, तमूरा है, तुमा के तेल छेद के अपन हाथ से बना के ले, जांच के मजूर पीक मन उड़ा उड़ा गए हैं अब। हाँ, तेल मैं हाथ पे बनाए, अभी भी बना दूँ, मोर पे ऐसे मोर दिमाग है बनाए के। तेला कै साल हो गए कम से कम? 40 साल हो गए। नवागढ़ में एक झन मोटर चक के जात रहन, तो उठा के ही पटक दीते थोड़ा सा धर के। हल्का से, बाकी सब ठीक हवे, अभी भी चलते दमदार एकदम। एक आध ठो सुना देते हो तो फिर जोरदार। राम के भजन में मन लगाए रहियो भाई मन, मगन होई के भजन करी के, पलट जाए तोरे काया गा दर्शन पाई के, दर्शन पाई। अब हम आप मन से जानना चाहबो, आप मन की उम्र का है अभी? अभी उम्र मोर 81 साल हो गए। 81 साल हो गए। अउ अभी भी करथा हो काम ला? हाँ, अभी भी को मिल जाही ना तो मैं करथा हूँ। मोर संग मा मोर बड़े बेटा पेटी बजाथे। हाँ, हाँ। और मोर तीसरा मंझला बेटा बेंजो बजाथे, चौथा बेटा पुन्नी नाम के हे, तेन तबला बजाथे। एक झन नाती मोर पेटी बजाथे, ओकर नाम दादू हे। अउ एक झन नीलकंठ नाम के मोर नाती हे, तेन ह रागी गाना गाथे। अउ एक झन नीलकंठ के बाद नीला ध्वज ह तबला बजाथे। अउ बेंजो म कुंदन नाव के नाती चे मन मोर, तेन मन बजाथे। मोर संगीत चलत हे अभी, मोर बेटा मन साथ दिन, अब नाती मन उठाए हे। ये काम ला, पंडिती काम ला मैं चलथौं चे, पूजा पाठ करथौं, अउ सदा दिन ये परमात्मा के नाम लेत मिल जाए मोला, यही मोर विचार हे सरकार से। अउ मोला सरकार ला मोला नहीं दिए, तो मोर लइका मन ला कुछ कुछ मतदान दे, जो आगे बढ़ाए, अतके मैं सरकार से निवेदन करथौं। आप मन से जानना चाहबो कि आप मन ला कुछ पेंशन उंशन मिलथे? पेंशन तो मोला सरकार के तरफ से नहीं मिलत हे। वही नहीं मिले? हाँ। मैं सुने हूँ कि बहुत झन से हे मतलब कलाकार मन ला मिलथे इसे। मोला नहीं मिले, उनकर तरफ से पेंशन नहीं मिले भाई, मोला पेंशन कोई सरकार देबे नहीं करे। हाँ। त कोशिश नहीं करे आप मन कहीं कुछ करे के, कुछ? कोशिश आवेदन एक दो बार करे हन, एक आध दो बार बेमेतरा म जाके करे हन, कवर्धा म जाके करे हन, कुछ न कुछ मिलना चाहिए के, तो हाव देवाहूँ के, मोर एक झन मोतीराम चंद्रवंशी विधायक। एक कलाकार ला ओकर हक मिलथे त वो इंसान संतुष्ट होथे। त संगवारी हो, आप मन कमेंट करके बताओ कि कहाँ तक सही है। अउ मिलथन आप मन से एक नवा वीडियो में। जय जोहार। जय जोहार।